परदेसियों से न अखिया मिला खाना। आई 1.5 गो कौन है थी धदल रे जा। अच्छा 1.5 गो ढोलक हो। चल तनी लेके आगे देखा तनी तक कहीं मिल जाई। हारमोनिया जरूर मिल आगे गईला पर। अच्छा अच्छा तो हारमोनियो मिल गईल। वाह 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 तो जोड़ी बन गईल। अब यही जब बैठा तनी ये वाह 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 हेने रही हेने हो गई। का गाई हमरा कुछ बुझाते नहीं खे। सब लड़का गा दिल बड़ा सन तो कोनो गाना तो रही नहीं खे गईल। लेकिन वही में याद पार तनी और वह सबको हम गाना सुनाव तनी। अच्छा रहल हम गाना गाओ तनी बियाह वाला। सब लोग तो गौले बा लेकिन हम कुछ हट के बढ़िया में के नौका में के सुनाओ तनी। अरे साइकिलवा बके चूमे जानी दिए रे माई। साइकिलवा बके चूमे जानी आ दिए रे माई। नहाए के तो नहैले बिया। अरे सुनिए रे माई साइकिलवा बके चूमे जानी आ दिए रे माई। एगो और गाना बड़ा बढ़िया बढ़िया गावे ला लो। अरे अरे भैया ढुकन भैया हो अपना नाश्ता घर में ताला मार हो। आइल बाड़े लिहलपुर के चोरावा आय अपना नाश्ता घर में ताला मारो। यही सब है कि नाश्ता घर में जब ताला मारा जाई जे हित ना ताइल में नाश्ता घर में जब ताला मारा जाई तो का खाइल हो ई। हाँ जब नाश्ता घर में ताला मारे तो बोलावे के काहे का। ऐसा ऐसा तो कुली गाना बा बताई। नाश्ता घर में ताला मारो तो खाई लो कहो ई बोली बताई। वो बेरा करल ये बेरा में नाव का डिस्को गाना गाओ तरी सन कि 4 गो हीरोआ एगो टोपिया आला आइल बा। 4 गो हीरोआ एगो मोछिया आला आइल बा। 4 गो हीरोआ एगो पोछियो आला आइल बा। 4 गो हीरोआ एगो पोछियो आला आइल बा। बताई ना आई हमनी के पहले नूनू काका लोग के उम्र में समय में चाची लो दादी लो गाई लो कहनी यार कि गाई के गोबर महादेव आंगन लिपाय गजा मोती महादेव चौपालुराय सुनी है शिव शिव के दोहाय। सुनिए शिवा शिवा के दोहाय। ओकरा बाद से ना गाई लो चाची लो और बढ़िया बढ़िया गाना गाई लो। वो बेरा गाना किनी मियाँ की डारी मैया लावेली झूलुआ की झूली मैया गावेली गीती यही झूली झूली झूला तो मैया के लगली पियसिया की झोली माला होरिया दुआर मालिनी चली भैली। ये बेरा बाप रे बाप नौका नौका में गाँव तारी सा झुमका गिरा रे बरैली के बाजार में। मार दुनिया भर के जितना गाना बा सारा जितना ब्यास बिगड़ल बड़ा उतने लोग बिगड़ गए बा। ये भाई अब का हमनी के गाई जा लोग तो मनु सुनते बा रोज रोज। लेकिन अच्छा भैया हम गायक सरदार चौहान अरुआ सबन के बीच में अरे एगो छोटा मोटा अरुआ सबके हंसे हंसावे खातिर के अरे जुग जमाना समय देख के एथी कल जाता। एकरा ई वीडियो जौन बढ़िया लागी रहो सब सबसे ज़्यादा शेयर करब। आप प्यार दुलार देम भैया कि फिर आवे वाला मतलब कल भी रहुआ सबके फिर हम अपन वीडियो को भेजब। नमस्कार प्रणाम।